स्वागत है आप सभी मेहमानों का हमारे एसपीजी यूट्यूब चैनल पर। हर रोज नई वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और घंटी बजाएं। धन्यवाद। तो सा पन्नालाल, हवे। आज आपे बात करों, एक बहुत ही बढ़िया ऐतिहासिक बात है। अरे। राजा जनक री। हवे। और उणमें के आपणे इण संसार रे मों, मनुष्य धर्म रे मों, हवे। संन्यासी धर्म मोटो है या गृहस्थी धर्म मोटो है? हवे। इण दोनों रे मों मोटो धर्म कियो है? हवे। तो मिथिला नगर राजा जनक हा। हवे। राजा जनक बहुत ही धर्मात्मा राजा, हवे। भगवान रा भगत हा। हवे। तो बड़े आनंद हूँ राज करे और उण नगरी ने जनकपुरी भी कहता। हवे। राजा जनक की नगरी ने जनकपुरी भी कहता। हवे। और एक दिन राजा जनक मन में विचार देख्यो, अरे। आपां भगवान री भक्ति करो, हवे। भगवान रो सुमरण करो, हवे। और इण संसार रे मों हेंगो मोटो धर्म कियो है? हवे, धर्म कियो है? हाँ, गृहस्थी धर्म है या पछे संन्यासी धर्म है? हवे सा। राजा मन ही मन विचार करे ने एक दिन विचार कियो, हवे। इणो उत्तर तो कोई भंगवाधारी वे, हवे। और कोई संत वे, वे इणो उत्तर दे सके। हवे। बाकी तो किण कनो उत्तर आवे को नी। नी। हवे सा। तो अठने जनक महाराज कई कीनो है, हवे। आपरी नगरी रे मों, अरे। जिता भी संत आवता नी, हवे। उण संतों ने पूछता कि आपने पूछूं कि गृहस्थी धर्म मोटो है या संन्यासी धर्म मोटो है? हवे, कयो मोटो? हाँ, हमें कह दे गृहस्थी धर्म मोटो है, हवे। तो ये भंगवा मेल दो और गृहस्थी धर्म निभाओ। हवे। और संन्यासी होन कह दे संन्यासी धर्म मोटो है, हवे। तो इणो कारण बताओ कि संन्यासी धर्म मोटो कीकर है और मोटो कियां है? हाँ। तो अगर किणी उत्तर नहीं आवे और बोला बोला बैठा रहे, तो राजा जनक वोने पकड़ आपरे रावळे रे मों लावे, हवे। और सोने री घटियों आगे दे दे। हवे सा। सोने री घटियों पिए। अरे। बैठा बैठा कई संत महात्मा उठे बैठा, हवे। सोने री घटियों दळे। अरे। और राजा रे प्रश्न रो उत्तर दे को नी। नी। हवे। हमें दन जाता जेज नी करे, बातों में दन बेगा ही जावे सा। हवे, जरूर। तो पन्नालाल, एक कोई संत महाराज हा। हवे। और जनक जी री नगरी रे मों जावता, जनक जी रे कोई संतरी हा जको पकड़ लिया। हवे। संतरियों कह्यो, महाराज, आपने राजा जनक रे दरबार में हालणो है। और राजा जनक आपने कोई सवाल पूछेला, अरे। और उण सवाल रो जवाब देणो है। देणो है। हवे। तो राजा कई कीनो है, आपरा 40-50 संतरी खड़ा कर दिया। हवे। जको भी भंगवाधारी संत भगवान री माला फेरणियो दिखे, अरे। और राजा जनक के उणने पकड़न सीधो दरबार रे मों लाणो है। लावणो है। हवे। तो उण भोले एक संत ने लान राजा रे दरबार रे मों हाजिर कियो। अरे। उण संत ने कोई बात रो ठा नी है। हवे। खाली भगवान रो नाम रो सुमरण करे और परमात्मा माथे विश्वास है। हवे, विश्वास। तो राजा जनक पूछ्यो, महाराज, हवे। आप संन्यास धारण कियोड़ो है, अरे। और आपने पूछूं, इण मानवता रे धर्म रे मों हवे। गृहस्थी धर्म मोटो है या संन्यासी धर्म मोटो है? हवे, कयो मोटो आणो? वो भोळा संता कह्यो, महाराज, म्हारे इण बात री जरूरत पड़ी को नी। नी। मैं तो भगवान रा भगत हाँ, हवे। और भगवान री माला फेरां। अरे। तो जनक जी उणने खोरड़े हाथों री घटियों दीनी है। अरे। बैठा बैठा सोने री घटियों दळे। हवे। तो अड़नू एक दिन उण भोले एक संत मन में विचार देख्यो अने भगवान रे आगे करुणा प्रकट करी। अरे। हे ईश्वर, हे परमात्मा, हे ज्ञानेश्वर, हवे। मैं भोळा वों, मूर्ख वों, कई नी हमजों, पण हों तो थारा भगत। हवे। और भगतों री सहाय करणी वे तो भगवत आपने तो आणो ही पड़ी। पड़ी। हवे। और मैं आपरे आस माथे जे सोने री घटियों दळों। अरे। और सोने री घटियों दळों तो ही मैं आपरो नाम भूलों को नी। तो उठे एक दिन भगवान मन में विचार देख्यो। हवे। कह्यो रे राजा जनक ने इण बात रो उत्तर मिले नी। हवे। और ईजी ओ संत महात्मा रो सम्मान करे को नी। नी। हवे। और राजा जनक ने उत्तर देवण वास्ते अष्टावक्र नाम रा संत है। हवे। और वे इण राजा जनक ने उपदेश दे सके। अरे। और इण बात रो ज्ञान करा सके। हवे। तो भगवान उठे सीधा अष्टावक्र हिमालय रे मों तपस्या करता, माला फेरता। हवे। और दिन रात भगवान ने याद करता। हवे सा। जान कह्यो रे महात्मा संतों, आंख खोलो। हवे। और आप जकी चीज चावता वा चीज आपने मिल गई। हवे सा। अष्टावक्र जी रे भगवान रा दर्शन ही चावता सा। अरे। तो भगवान दर्शन दे और अष्टावक्र जी ने कह्यो, अष्टावक्र, आज म्हारे आप हूँ काम पड़्यो है। अरे। अष्टावक्र मन में हंस्या। हवे। और कह्यो रे भगवान, दुनिया रे काम तो थाऊं पड़े। अरे। और आपको माऊं काम पड़्यो। हवे। आ बात कीकर मनणी आवे। अरे। तो भगवान के, भगवान तो भगतों रे वश में होया करे। हवे। और आपरे तपस्या रो फल आपने आज मिल गयो है। हवे। आपरी तपस्या तो आज हूँ पूरी होएगी है। हवे। तो आपने आज काम करनो है। हवे। तो अष्टावक्र जी भगवान रे पगे पड़्या। हवे। और वे अष्टावक्र वाने क्यों कहता? हवे। अष्टावक्र जी रे शरीर रे मों आठ बैंडा। हवे। और शरीर पूरो कुबो। अरे। लेकिन हा भगवान रा भगत। अरे। एकदम साफ दिल रा भगत हा। हाँ। और कहे नी, भगत तो बड़ो विश्वास, बड़ो विश्वास वे जको ही भगत वे। हवे। और महात्मा कह्यो भी है, मोकूं क्या ढूंढे बंदा, मैं हूँ तेरे पास में, पुरी द्वारका में नहीं बसता, नहीं काशी कैलाश में। अरे। वसन हमारा सस कर मानो, मैं वसता विश्वास में। हवे। भगवान तो जिण हृदय रे मों विश्वास वे, हवे, उठे भगवान रो वास वे। अरे सा। तो अष्टावक्र जी ने कह्यो, अष्टावक्र जी, आप राजा जनक रे द्वारे जावो। हवे। राजा जनक कई संतों ने आपरे कैद रे मों बणा दिया है। हवे। और सोने री घटियों दळे। हवे। उण पूरे संतों री आपने वे घटियों छुड़ावणी है। अरे। और राजा जनक ने आप उपदेश देणा है। अरे। राजा जनक ने आप शिष्य बणाओ, आप उणों रे गुरु बण जाओ। अरे। तो अष्टावक्र जी मन में होस्यो, हवे, राजा जनक रे गुरु बणनो है, हे महाराज, हे ज्ञानेश्वर, आपरो आशीर्वाद अगर म्हारे साथ है, हवे, तो मैं राजा जनक ने उपदेश दे देऊं। हवे। और वां बड़ा टाळमटोळ संतों ने सब ने छोड़ा देऊं। हवे। और राजा जनक तो अनीति ज करे। हवे। और संतों ने तो जेल में नी देवणा चाहिए। अरे। पण खैर राजा जनक रे इण बात रो जवाब चाहिए। हवे। जवाब चाहिए जणो तो अण वास्ते ही राजा जनक अण जवाब रो प्रयास कर रिया है दिन और रात। हवे। तो अष्टावक्र जी जनकपुरी रे होमे हाल्या है। हवे। धर मजलों, धर कोसों, धर मजलों, धर कोसों, पगों रे मों थोड़ो फिरक हो। हवे। और धीमे धीमे आप जणो 8-10 दिन हूँ जनकपुरी आय गया है। हवे। हमें जनकपुरी रे बारले पाए सेठी जठे जनक जी रा बे संतरी ऊबा। हवे। के कोई संत आवे तो वाने पकड़ राज दरबार रे मों हाजिर करां। हवे। उठे बाग रे मों अष्टावक्र जी बैठा है। हवे। भगवान रो ध्यान लगार बोला बोला बैठा है न राम राम सुमरे। हवे। अरनो राजा जनक जी रा संतरी आया। हवे। और संतरियों राजा जनक जी रा उठे आन अष्टावक्र जी ने हेलो कियो रे महाराज, अरे। आप अठे कहूँ करो? हवे सा। तो अष्टावक्र जी तो बोले को नी। नी। हवे। अष्टावक्र जी ने के, मुनि, आप राजा रे द्वार हालो, राजा रे दरबार में हालो। हवे। और राजा जनक जी रे एक सवाल रो जवाब चाहिए। हवे। और वरो आदेश है, आपने दरबार रे में हालणो पड़ी। हवे सा। तो अष्टावक्र जी के, म्हां तो भगवान रा भगत हां। हवे। और मैं आपरे राजा रे दरबार रे में हालों को नी। नी। तो संतरिया बे के रे, आप हालो तो कहूँ को नी। मोरे राजा रो आदेश है, मोने कोई बात रो डर है को नी। नी। हवे। मैं जको आपने पकड़ माडे ही ले जाऊं। हवे। तो अष्टावक्र ने हंसो आयो। हवे। हवे। वे देखे रे घणा ही महात्मा थर थर धूजे, हमें जो जणो ताव आवे ही लाग न डगमग डगजिए। हवे। और ए संत है जको हंसे। हवे। और अष्टावक्र जी कह्यो, थे ले जा सको, हवे। पण मने नी ले जा सको। अरे। तो के आपने नी ले जा सको, आपरे एड़ो कहूं है, थे ले जा सको मारे इण शरीर ने। हवे। ओ पंच तत्व बण्योड़ो शरीर है, आप इण शरीर ने ले जा सको, पण मारी आत्मा ने आप कदेई नी ले जा सको। नी ले जा सको। हवे। इतनी बात उण संतरिया हुणी है, मन में विचार देख्यो, रे वो न मती वो। हवे। है तो कोई परिपूर्ण संत, महात्मा पूगोड़ा संत है। हाँ। और आज हूं पहला तो एड़ा कोई संत आपां हूं बात करी को नी। नी। हवे। तो संतरी सीधा राजा जनक जी कने गया है। हवे। और राजा जनक ने कह्यो, रे राजा, आज आपरे राज रे मों एक संत आया है। हवे। और वे संत ने घणी बात करी, पण वे बात आज सबों अलग लागे वे संत। हवे। और संत कहे, मोने दरबार रे मों आप नी ले जा सको, जे ले जावो तो मारी आत्मा ने आप नी ले जा सको, मारे पंच तत्व रे शरीर ने ले जा सको। शरीर ले जा सको। राजा जनक मन में विचार देख्यो, वो न मती वो। हवे। है तो कोई संत परिपूर्ण। हवे। जके रे मों तो फर्क है कोई नी। नी। हवे। तो पन्नालाल राजा उठूं जनक रवाने होया है। हवे। और सीधा अष्टावक्र जी रे जान पगे पड़िया। अरे। कह्यो रे महाराज, आपरे दर्शन वास्ते तो मारो हियो ही फूटे। हवे। और मारे आज मन री प्यास बुझ गई है। अरे। आप मारे दरबार रे मों हालो। हवे। और मने एक सवाल रो जवाब देणो सहीजे। हवे। अष्टावक्र जी कह्यो रे राजा, थने थारे सवाल रो जवाब तो जरूर मिल जाई। हवे। पण मैं थारे दरबार रे मों हालो। हवे। तो राजा बड़े मान सम्मान हूं अष्टावक्र जी ने दरबार रे मों लाया है। हवे। तो दरबार रे मों तो मोटा मोटा राजा हवे। और उठे दरबारियों री पूरी भीड़ जमोड़ी। अरे। आगे आगे राजा हाले और अष्टावक्र जी लारे। जिण टेम रे मों उण दरबार रे मों पहलो ही पग धरियो है। हवे। दरबार रे मों बैठा सब लोग डक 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 हंसिया है। हवे। और अष्टावक्र जी हंसन कह्यो, रे राजा जनक, हवे। आपरे दरबार रे मों आ समारोह ने क्यों भेळा करिया है? हवे। और हैंग एक बीजे रे मुंडे होमे जोवण ढूका। हवे। और उण अष्टावक्र रे माथे गुस्सो आयो है, री करी है। हवे। कह्यो रे, मैं इता राज दरबार रे मों मिनख बैठा हूँ। हवे। और आप माने हैंगो ने ही समार को और इण बात रो जवाब मने देवणो पड़ी, नीतर तो संत महात्मा आपने दंड भुगतणो पड़ी। अरे। राजा जनक कह्यो, रे महात्मा महाराज, ए मारे दरबारी आदमी है, ए समार नी है। हवे। तो के राजा, ए सब समार है। हवे। ए जको मने देख्यो, मारे शरीर ने देख्यो, जणो आने सबने हंसी आई है। हवे। और ए मारे समड़ी री पेसोण करी है। हवे। समड़ी री पेसोण तो वे ही कर सके जका समार वे। हवे। समार वे जका ही समड़ी री पेसोण कर सके। हवे। आ तो सब समारों री सभा है। हवे। और मारी पेसोण करतो वे तो मारे मों किता गुण है। अरे। और मारे जको जीव रो, मारी आत्मा री पेसोण ने है को नी। नहीं। हवे। तो राजा जनक है जको मनान उठे बैठाया है। हवे। सब राज दरबार रे मों हैंगों री नजरों नीसी होगी। हवे। और पूरों री नजर बोला बोला अष्टावक्र जी री बात हुणे। अरे। तो राजा जनक सवाल कियो है, अष्टावक्र जी, हवे। आप जको मने एक सवाल रो जवाब दे दो। हवे। इण संसार रे मों, मानव जीवन रे मों हैंगों मोटो धर्म कियो है? हवे। सन्यासी धर्म मोटो है या गृहस्थी धर्म मोटो है? हवे। तो अष्टावक्र जी कह्यो, राजा, इण सवाल रो जवाब आपने मैं 6 महीना बाद में देऊं। अरे। और 6 महीना, जनक मन में विचार देख्यो, अष्टावक्र 6 महीना जवाब ओ केड़ो देई। अरे। आपणे पोंतरानो जा सके। हवे। और अष्टावक्र कह्यो, महाराज, मैं उणी बाग रे मों 6 महीना फेरूं माळा। अरे। और 6 महीना बाद में उत्तर थाने दे देऊं। हवे। तो राजा जनक कह्यो, आपों रे आंखों रे मों थूकन जा सके। अरे। आपरा 50 संतरी अरे। उण अष्टावक्र जी रे सेवा रे मों हाजिर कर दिया। हवे। और सभी संतरियों ने कह्यो, रे थोने अण अष्टावक्र जी री सेवा रे मों सूक आवण देणो को नी। नी। हवे। आप दिन रात ने पहरो लगाजो। अरे। और पल पल री खबरों थे मोने दे दीजो। हवे। तो अठीनूं है जको 1 महीनो बीतो, 2 महीना बीता, 3 महीना, 4 महीना, 5 महीना, छठो महीनो हाले। हवे। आप जाणो किणने कोई चीज री उम्मीद वे, हवे। और किणने तृष्णा वे तो उणने मनख ने रात रा हूतोड़े नींद आवे को नी। नी। हमें पन्नालाल 6 महीनों एक दिन ओसो रियो। अरे। और एक दिन ओसो रियो, जणो राजा जनक रात री नींद ले को नी। नी। हवे। 6 महीना पूरा होया, न राजा जनक पासा उणने जको लेवण ने गया अष्टावक्र जी ने। हवे। कह्यो, महाराज, म्हारे दरबार में सालो। हवे। और आज 6 महीना पूरा होया है। हवे। आज म्हाने जको उत्तर दो। हवे। तो अष्टावक्र जी कह्यो, राजा, आपने मने ठा है नींद आवे। हवे। और थोड़ी जेज यूं करो, आप अठे आराम करो। हवे। आ मैं थाने आ म्हारी चादर दूं, आ चादर माथे ओढ़ आप हू जाओ। हवे। पसे आपने मैं उत्तर दे दूं। अरे। तो अष्टावक्र जी पाड़े बैठा माळा फेरे। हवे। राजा जनक उण सादर माथे ओढ़ बोला बोला हूता है। हवे। सादर माथे ओढ़ राजा हूता है। हवे। और हूतो हूतो ने राजा ने एक बहुत बड़ो हपनो आयो है। हवे। और हपने रे मों, आ हपने री बात है सा। हवे। हपने रे मों राजा 50 आपरे आदमियों रे हाथे कोई शिकार खेलने वास्ते गया। हवे। और शिकार खेलने वास्ते गया। हवे। घणी दूर मों गया, उठे राजा कई है रस्तो भटक गया। अरे। संतरी तो आप सब पासा आया रा। हवे। और राजा एकला ही उण वन खंड रे मों मातो भम गयो। हवे सा। राजा फिरता फिरता पासो आवणो रस्तो लादे नी। हवे। उण हपने रे मों देखे राजा जनक। हवे। तो शाम रे समय रे मों एक दरखत रे नीचे बैठा है। हवे। और उण वड़ रे नीचे बैठा है, उण वड़ रे माथे कहूँ है, दो पक्षी रे। हवे। पक्षी रे सकवो अन सकवी। हवे सा। सकवो अन सकवी उण है जको माथे रे न ठाडी ठाडी हवा वाजे। हवे। और माथे झीणा झीणा जीका भरे सोंटा पड़े। हवे। बरसात रा। हवे सा। राजा शरीर रे मों धूज गयो, ठिठुरियो। अरे। और राजा धूजतो धूजो बैठो, कई करे, बीजो सारो ही कई नी सा कने। हवे। और ओढ़ने कोई सादरी वगैरह लेगा नी। हवे। हमें हुता बैठा रे तो ही बेईजे नी, हुता रे तो हुईजे नी। हवे। और राजा ने खड़खड़ो छूटो है। हवे। हमें पन्नालाल रात रा 12 बजिया है। अरे। और सकवो न सकवी कहूँ है, बे रात रे समय रे मों आपस में मिलिया नी करे। हवे। और बे दूर बैठे। हवे। दूर बैठे बैठे ही सकवी सकवे ने पूछ्यो, रे सकवा, हवे। आज है जको कोई बात करो। हवे। सकवे कह्यो, सकवी, घर वीती करो, पर वीती करो? हवे। सकवी कह्यो, सकवा, घर वीती तो आपे रोज करो। हवे। आज बात करो पर वीती। पर वीती। और सकवे कह्यो, तो बात हुण। हवे। तो सकवे कहूँ बात करी है। हवे। के सकवी, अपणे अण वृक्ष रे नीचे हवे। एक धर्मात्मा राजा बैठा है। हवे। राजा जनक है। हवे। और राजा जनक भूखा है। हवे। और राजा जनक रो शरीर कहने में है को नी। नी। हवे। राजा जनक रे कोई तप लान मेलो आपे अठे। हवे। तो राजा जनक शरीर रे मूं थोड़ा है जको सावचेत वे। हवे। और शरीर रे मूं कोई ऊर्जा वापरे, कई ऊना हो जावे। हवे। तो आप जाणो बीजो तो बरसात रे मों कई हुको रियो कोनी। हवे। सकवे न सकवी रो आळो। हवे। बो पत्तो रे नीचे ओ शौक पेर पत्ता। हवे। आळो पूरो हुको। हवे। तो सकवे कह्यो सकवी ने, हवे। अपणे बच्चों ने को निकले बारे। हवे। और थू नौकण माळे ने नीसो। हवे। हूँ कोई पाड़ो रे मों जाऊं, संत महात्मा रे कोई धूणी धुकती वे। हवे। उण धूणी रे माथूं कोई लाऊं जलती लकड़ी। हवे। और वण लकड़ी हूँ जलती लान अन माळे रे मों लगावो आग। हवे। आग लगणे वो राजा तपी। हवे। हवे। राजा तपी जणा राजा रो शरीर हावसेत परो हो जाई। वही। हवे। तो अड़नो तो सखवो कोई पाड़ा रे मो जलती लकड़ी लेवण गयो है। हवे। और अड़ने सखवी कहे, बच्चों, आज थे बाहर निकलो। हवे। आज आपे बाहर नी निकले, अण राजा री आपूं सेवा नी हुई। हवे। तो अपणे गृहस्थी धर्म नष्ट परो हो जाए। होई। हवे। तो पन्नालाल बच्चा हैंग बाहर निकलिया है ठंडी ठंडी हवा में। हवे। और माथे झिरमिर झिरमिर मेवड़ो बरे। हवे। अड़ने सखवी उण आले ने राजा रे धके नोक्यो। हवे। और जड़े सखवो एक आग लेन आयो है, न आग उण माले रे माथे नोकी। हवे। हमें आप जाणो बा आग लगणी चालू हुई। हवे। और के हूकी लकड़ियों वे न भेली लीली नोकी वे कोई तो परी हळगे। हवे। तो सखवो कोई एड़ो आधी हूकी लकड़ियों ही जको ला लान माथे नोके। हवे। और राजा उठे शरीर में हावसित परा होया है। हवे। तप लागो जणो। हवे। और सखवे सखवी ने कह्यो, रे सखवी, हवे। अजे अपणे गृहस्थी धर्म बराबर निभ्यो नी है। हवे। अपणे सरणे आयो है राजा, अपणे आज मेहमान है। हवे। और के घरे आयोड़ो तो मेहमान वे, घरे आयोड़ो मेहमान हूँ मोटो तो कोई नी वे। हवे। तो सखवे कह्यो, सखवी, हवे। ओ राजा भूखो है। हवे। ओ राजा भूखो है अन राजा ने भोजन करावो। हवे। तो बीजो तो अपणे कने कईं है नी। हवे। और सखवे कह्यो, मैं अण आग रे मो पड़ जाऊं। हवे। और मने हेक न ओ राजा खा ले। खा ले। हवे। तो ऊपरूं सखवो उणे जको वादी रे मो पड़्यो है। हवे। और राजा उण सखवे ने वादी में पड़तो देख न हेक न राजा तो खा गया। हवे। हपने रे मो हो। हवे। सपने रे मो उण सखवे ने राजा खाधो। हवे। जेड़े सखवी कह्यो, पति देव आपरो धर्म निभायो, तो मैं एक नारी हूँ। हवे। मने भी एण गृहस्थी धर्म निभावणे रो कायदो है, फर्ज बणे मारो। हवे। राजा बराबर धापो नी, रे। तो आपरो ही शरीर उण वादी रे मो परो होमियो है। हवे। तो राजा सखवे न सखवी ने खान बराबर यो नेसो कियो, बच्चा बेटा विचार कियो। हवे। अजी बराबर धापा नी राजा। हवे। तो बे बच्चा ही उणे जको वादी रे मो परा पड़िया है। हवे। बच्चा उण वादी रे मो पड़िया है। हवे। एन राजा उण बच्चों ने खान आपणो पूरो पेट भरियो है। हवे। हपने रे मो राजा देखे। हवे। और राजा री नींद भरपूर आयोड़ी है। हवे। पाड़े राजा रा संतरी हैंग ऊबा खड़ा है। हवे। अष्टावक्र जी बैठा भगवान री माला फेरे। अरे। और राजा ने अण चीज रो ज्ञान करावे है। हवे। तो प्रभात री टेम हुई। हवे। और दन उगलणी टेम हुई, राजा उठूं रवाना होया। हवे। राजा मन में विचार देख्यो, रे गृहस्थी धर्म निभावे तो इयो निभावे। हवे। और पूरो परिवार, अरे। अपणे वास्ते ओ पूरो परिवार नष्ट हो गयो, अपणे एक जीव बसावणे खातिर। हवे। अगर वे नी सावता तो अपणी जिंदगी आज ही को नी। नी। हवे। तो पन्नालाल राजा जनक उठूं हाल्या है हपने रे मो। हवे। हालता हालता एक बहुत ही बढ़िया सुंदर नगरी रे मो प्रवेश हुआ। हवे। उण नगरी रे मो बहुत ही उसरंग। हवे। ढोल बाजे, नगारा बाजे, शहनाइयों बाजे, न नाचे, कूदे, गावे, न पूरी तरह उत्साह। हवे। कोई मोटो तिवार वे ज्यों। अरे। तो उठे राजा प्रवेश हुआ। राजा कोई आदमी ने पूछ्यो, रे भाई, अरे। अण नगरी रे मो तो उत्साह कैरो है? हवे। और इनी बात मने समझ में आवे को नी। नी। हवे। तो राजा ने कह्यो, राजा, हवे। आप थोड़ा आगे जावो, हवे। आपने इण बात रो ठा पड़ जाई। जाई। हवे। राजा थोड़ी बहुत धके गया है, राज दरबार रे मो राजा बैठा है। हवे। और उठे कई दरबारी बैठा है, कई गांव गांव रा, देश देश रा राजा ओड़ा बैठा। अरे। और उठे जान विचार देखियो, पूछियो, अठे कहूँ है? हवे। तो के थोड़का धके जाओ पर उठे थाने परो दिखी। हवे। तो उठूं राजा जनक थोड़ा भळे धके गया। हवे। धके गया, एक राज कंवरी बैठी। हवे। और उणने देखो बेमाता कहूँ घड़ी है। अरे। और शकल री सूरज जैड़ो उणो मुखड़ो। हवे। और बैठी एकदम फूटरी। हवे। इंद्र री अप्सरा ही लारे बे। हवे। राजा जनक मन में विचार देखियो रे, ओ कांई वे अठे। हवे। राजा जनक ने कह्यो, ओ है सेंबर। हवे। अठे हमें देखो कड़ायो है। हवे। अण कड़ाई रे मों भट्टी रे माथे तेल मेलणो है। अरे। और ओ तेल उकळे। हवे। अण उकळते तेल रे मों एकर हिनोन करीन बारे परो आवे। हवे। और उणे हाथे ओ राजा आपरी राजकंवरी रो ब्याव कर दे। कर दे। हवे। तो पन्नालाल विचार देखियो केड़ोक तेल है। हवे। हमें राजा रो कहूँ एक मन होयो उण लड़की ने परणीजणे वास्ते। हवे। हमें राजा रो मन उण लड़की ने परणीजणे वास्ते होयो, राजा गया उण तेल रे नेड़ा। हवे। पण तेल आप जाणो गरम केड़ो, मूं झाळो निकळे। हवे। एन आंगळी डबोई वे तो पासी बारे आवे को नी। नी। हवे। और जे हाथ परो डबोयो वे तो हाथ तो टूटे न मोई पड़ जावे। हवे। इतो ऊनो तेल। हवे। हमें उण तेल रे मों हिनोन करीन बारे आवे। हवे। तो है जको बा राजकंवरी उणने परणावे। हवे। तो राजा जनक मन में विचार देखे, आपे यूं करो, इण मों पड़ जाओ। हवे। और झूल जाओ फटाक, अण राजकंवरी ने तो अबे ब्याव कर दो। हवे। तो राजा जनक जको दौड़ कने जावे, हवे। कने जावे न पाछा ब्रेक लागे। अरे। के रे एड़े तेल में कोई थोड़ी पड़ीजे, मरीजे तो थोड़ी है। हवे। अपणे तो तेल रे में पड़नो को नी। नी। हवे। राजा पासा आवे, राजकंवरी रे हमें देखे, पासो जीव डिगे। हवे। के रे अण तेल रे मों तो पासा पड़ो, हमके पड़ जाओ। हवे। राजा दौड़ता है जको एन थोड़ा सेडी रे अन पासा ब्रेक लागे। हवे। के रे अण तेल रे मों तो अपूं नी पड़ीजे। हवे। हो न मती हो, इयो करते राजा एकर तो अड़ने जावे, न एकर अड़ने जावे। हवे। उण हपने रे मों। अरे। हमें राजा चक्कर काटे, एक कोई महात्मा आया। हवे। महात्मा मन में विचार देखियो रे, ए चक्कर समझ में नी आया। हवे। महात्मा आन कह्यो रे राजा, हवे। आप ए जको एकर इने आवो, एकर उने जावो, हवे। ए थोरा चक्कर मने समझ में नी आया, आपरे विचार कहूँ है? हवे, के विचार? कह्यो महात्मा, आप संत हो, हवे। आप मारी इच्छा पूर्ण करता हो, हवे। तो मारे अण राजकंवरी रे हाथे ब्याव कर दो। करणो है। हवे। पण ब्याव करणो है, आ राजकंवरी केड़ी फूटरी है, मने आप बताओ। हवे। तो बे संत महात्मा, हवे। सन्यासी हा, अरे। परमार्थी संत हा, हवे। परोपकारी संत हा, अरे। और एड़ा संत है न वे संतों रे तो कोई ब्याव को लेणो देणो है को नी। तो संतों कह्यो रे राजा, हवे। आ लड़की तो बहुत खूबसूरत है। हवे। और आप इणे हाथे ब्याव करो तो कोई अड़ाव है को नी। नी। हवे। राजा जनक कह्यो महाराज, हवे। ब्याव तो मैं करूं, अरे। पण अण तेल रे मों मैं कूदीजे नी। हवे। और अण लड़की रे हाथे ब्याव तो मारो करणो है। पण तेल रे मों कूदे जको आदमी नी है, अठे तेल रे मों कुण कूदे? हवे। तो संत महात्मा उण राजा ने कह्यो, राजा, हवे। तेल रे मों थारे अगर ब्याव करणो वे, हवे। और थू अणे बगैर नी जी सके, हवे। तो मैं संत हां, हवे। और मारो कायदो बणे है कि नी जीव रो जीव नी दुखावां। हवे। अगर थारे ब्याव करणो वे तो मैं अण तेल रे मों कूदणो वे तो कूद जाऊं। हवे। तो राजा कह्यो, महात्मा, आप अण तेल रे मों कूद जावो, हवे। तो आपरे लारे मोटो भंडारो कर देवां। हवे। और थे केवो इतरा म्हे संत परा जिमावां। हवे। तो संतों कह्यो, राजा, हवे। मूं ए जको इणे मों तो कूदूं। हवे। पण वो राजा मारे मों कूदणे हूं थारे हाथे ब्याव नी करे तो? हवे। अण बात रो यूं करो, बेटी रे बाप ने आप पहला पूछ लो। अरे। बेटी रे बाप ने आप पहला पूछ लेवो, तो पसे अण बात री अपन ने कोई तकलीफ आवे नी। हवे। और आपे है जको आराम हूं ब्याव परो करो। करो। हवे। तो उठे राजा जनक गया है बेटी रे बाप कने। हवे। कह्यो, महाराज, हवे। मैं जको कोई भी उणमें कूद जावां, कूदे जको नी परणीजे, बीजो परो परणीजे तो? हवे। तो बेटी रे बाप कह्यो, मारे तो बीजो कईं करणो नी। हवे। तेल रे मों मैं तो एड़ो ज पण राख दियो, हवे। और ओ पण मारो पूरो नी वे, तो मारे बेटी रे हाथ पीळा वे को नी। नी। हवे। हिनोन भले ही कुणी करो, हवे। ब्याव भले ही कुणी करो, हवे। मारी लड़की ने तो ब्याव मारे एक बार तो करणो ही ज पड़ी है। हवे। तो महात्मा आया है पासा। हवे। और राजा जनक उण महात्मा ने ल्यो कियो, महात्मा, हवे। आपणे तेल रे मो बळबळते में कर दो हिनोन। हवे। और मैं कर देऊं उण लड़की रे हाथे ब्याव, म्हारे तो कोई तरह रो अड़ाव है को नी। नहीं। हवे। तो महात्मा कह्यो, भाई राजा, हवे। थारे हिनोन करणो वे तो मैं कड़ाव रे मो हिनोन करीन बारे परो। हवे। राजा मन में विचार देख्यो रे, माथे तो झाळां निकळे बादी री। हवे। और अण तेल रे मोय महात्मा कीकर तो हिनोन करी। हवे। और कीकर अण बात रो कांई वही, कोई बात समझ में आवे को नी। तो महात्मा उण कड़ाव रे मो है जो ही बड़िया है। हवे। और उण झाळां वाळे तेल रे मो आराम रगड़ रगड़ शरीर माथे तेल हिनोन करन बारे आया। हवे। महात्मा रे तो एक कांटो ही भागो को नी। नी। हवे। महात्मा पन्नालाल राजी खुशी बारे आया। हवे। बारे आया, उण राजा कह्यो, महात्मा रे पगे पड़ियो, महात्मा, हवे। आज तो आप मने न्याल कर दिया। हवे सा। और अण राजकंवरी बगैर तो मैं जी भी नी सके। हो। तो उण लड़की रे हाथे ब्याव कियो है। हवे। और ब्याव कियो जणो उण संत महात्मा कह्यो, महाराज, हवे। म्हारे तो कांई है, वो सन्यासी धर्म है। हवे। और बीजे रे वास्ते अगर म्हारी देही होमणी पड़ जावे ने मने मरणो पड़ जावे, हवे। तो मने कोई तरह रो होश है को नी। नी। हवे। तो पन्नालाल अठीऊं उण लड़की रे हाथे ब्याव कियो है। अरे। और अड़ने राजा जनक री नींद उठे खुली। खुली है। हवे। और राजा जनक झट देतोणी बैठा होया है। हवे। और अष्टावक्र कह्यो, राजा, हवे। थे जको मने आपणे दरबार रे मो ले जावण वास्ते आया हो। हवे। और आपने नींद आयगी, आपे यूं करो, हमें आपरे दरबार रे मो हालो। हालो परा। हवे। तो उठे अष्टावक्र जी आगे आगे। हवे। और लारे लारे राजा। हवे। राजा मन में विचार देखे रे, मौत आयोड़ी ही अपणी तो। अरे। और सकवे न सकवी आपणे छुड़ा दिया। हवे। आपे हपने रे मो ब्याव कियो। अरे। और आपरे तो कांई हाथ आयो को नी। नी। हवे। मन ही मन विचार देखे न राजा रे तो अष्टावक्र जी कनूं केवावणो। हवे। के एक सन्यासी धर्म मोटो वे या गृहस्थी धर्म मोटो वे। हवे। दरबार रे मो आया, अष्टावक्र जी बैठा है, अष्टावक्र जी री सेवा साकरी करी है। हवे। राजा आपरे तखत रे माथे बैठा है। अरे। और राजा पूछ्यो, रे महाराज, मने तो आज कई दिनों नींद आवे को नी। नी। हवे। और के का पसे नव जणों ने नींद नी आवे। हवे। के कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरियो, भोम पराई होंस रे वाला विसड़ियो। अरे। बहु ऋणी बहु धंधार्थी मोटी धी घरों, सोंज पड़े कुंडी नी सड़े, नींद फिटी उण नव घरों। के एड़े मनखों ने नींद नी आवे, न के पसे कणी परमात्मा रे नोम री लागुड़ी वे। हवे। उण मनख ने रात रा हुतोड़े ने नींद आवे को नी। नी। हवे। तो राजा जनक है जको उणने कह्यो है। हवे। के भाई मने महाराज आप सवाल रो जवाब दियो को नी। नी। आप मने अण सवाल रो जवाब दो। हवे। के अण संसार रे मो। हवे। मानव जीवन रे मो मोटो धर्म कियो है? हवे। धर्म गृहस्थी मोटो है, पसे सन्यासी धर्म मोटो है? हवे। तो अष्टावक्र जी कह्यो, रे राजा, अजे तोणी थने सवाल रो जवाब मिलियो ही नी। हवे। हमें तो थने ठा पड़नो सहीजे। अरे। तो राजा बात ने अनदेखी करी। अरे। राजा कह्यो, महाराज, थे मने जवाब दियो तो कोनी। हवे। और आप मने जवाब नी दो तो मने कीकर ठा पड़ी। ठा पड़े। हवे। तो अष्टावक्र जी उण राजा ने के, राजा, अरे। के गृहस्थी धर्म तो वो वे। हवे। जको धर्म ने कांई है, सकवे न सकवी है जको निभायो। हवे। और वे जको गृहस्थी धर्म है। हवे। और आपरे अण जीवन ने खातिर। अरे। आपरे जको साकरी हारू। हवे। उण पूरी तरह है जको आपरो पूरो परिवार नष्ट कर दियो है। हवे सा। और सन्यासी धर्म तो है वो। हवे। जको आपरे तो करणो ब्याव। हवे। और आपूं तो मो कूदीजो नी। हवे। और महाराज एक सन्यासी आन आपरे ब्याव रे करावण ने खातिर बे उण तेल रे मो कूद गया। हवे। अगर वे होश करता, हवे, के अण तेल रे मों पड़ जावां, हवे, तो आपे तो जीवता बारे आवां को नी। नी। हवे। और अण तेल रे मों तो आपे कूदां नी। नी। हवे। लेकिन बे होश नी कियो। अरे। आपरे ब्याव रे खातिर बे जको तेल रे मों पड़ गया। हवे। तेल रे मों पड़ने रे बाद में राजकंवरी हूँ ब्याव तो बे भी कर सके हा। हवे। बे आ भी कह सके हा, राजा, हवे, तेल रे मों मैं कूदियो हूँ, अने राजकंवरी रे हाथे तो ब्याव मैं करूं। हवे। लेकिन बोए जको नी कह्यो। हवे। वे एक सन्यासी हा। अरे। बोरे तो बीजे रो भलो वे तो बोरे पहला भलो वे जावे। हवे। वो नी सन्यासी के। तो राजा थू देख ले, गृहस्थी धर्म तो वो हो सकवे सकवी आलो, हवे, और सन्यासी धर्म तो वो हो जको थारे ब्याव वारू उण तेल रे मों कूद गया। हवे। हमें इण दोनों धर्म रे मों, हवे, कियो धर्म तो मोटो है, अरे। और कियो धर्म छोटो है। हवे। बो थने आप ही ठा पड़नो चाहिए। अरे। तो राजा जनक रे कोनों रा ढकण खुल्या। अरे। और अष्टावक्र जी रे शरणों रे मों पड़ गया। हवे। और अष्टावक्र जी ने कह्यो, महाराज, आप तो म्हारे गुरु हो, हवे, और मैं हूँ आपरो चेलो। शिष्य। हवे। और थे मने जको अण बात रो ज्ञान करा दियो। हवे। इता दिन तो मैं पूरी तरह हूँ अणजाणो। हवे। और म्हारे जको मैं दिल रे मों सोंदनो परो होयो है। हवे। तो ए जको राजा जनक कई है, हवे, कह्यो, ए दोई धर्म तो बराबर है। हवे। अणमें न तो सन्यासी धर्म बड़ो है और न ही गृहस्थी धर्म बड़ो है। हवे। धर्म तो बड़ो है मानवता रो। हवे। पालण वालो बड़ो वे। ओ अपने माथे डिफरेंस करे, हवे, आपे किए धर्म ने पाल सको। हवे। आपे गृहस्थी धर्म ने पाल सको या पछे आपे सन्यासी धर्म रो पालन कर सको। हवे। दोनों में एक धर्म पालन करो तो दोनों में दो ही बढ़िया है धर्म। हवे। तो ए जको राजा कहूँ है, हवे, उठे आपरो गृहस्थी धर्म निभावणो फैसलो कियो। हवे। और गृहस्थी धर्म निभावे। हवे। और आवे जको मेहमानों रो, साधु संतों रो घणो ही मान सम्मान करे। हवे। आपरे रावळे रे मों जिता बंद साधु संता बोने तो सबों ने ही छोड़ दिया। हवे। और गृहस्थी धर्म निभावणे वास्ते बहुत ही धर्मात्मा बन गया राजा। हवे। अठीयूं है जको कई है, हवे। एक है जको नगरी रे मों कोई गुरु न सेलो रहता। हवे। तो है जको आ बात लंबी हो जाई सा। हवे। और इन्ने तो अण बात रो शीर्षक ही होई जे, हवे, कि धर्म गृहस्थी मोटो है, हवे, या सन्यासी मोटो है। हवे। तो इन्ने मों धर्म तो दोई सा बराबर है पन्नालाल। हवे। तो इनमें निभावण वालो तो वे बड़ो। हवे। और धर्म रे मों तो कोई छोट मोट वे को नी। नी। हवे। तो सा आ ही बात। हवे। तो अपने श्रोता गणों निवेदन है, हवे, आपने आ बात केड़ी कोई लागी, आप कमेंट बॉक्स में जरूर बता दीजो। और आज अपने हाथे होंकारा देवण वास्ते आ पन्नालाल, और काफी बहुत दिनों लॉकडाउन रे वजह हूँ अपने हाथे उपस्थित नहीं हो सक्या, लेकिन ओ लॉकडाउन जाने रे बाद में आज अपने हाथे हमें पासा प्रतिदिन नई वीडियो रे हाथे रहला। और एड़ा ही वीडियो देखने वास्ते इन चैनल माथे आप जुड़ियोड़ा रहजो और चैनल ने आप सब्सक्राइब कर लीजो। और एक यूट्यूब रे तरफ हूँ बहुत ही बड़ो मोटो ओळबो आयो है कि लोग वीडियो देखे तो हैंग ही है, पण चैनल ने सब्सक्राइब नहीं करे। तो आप हूँ हाथ जोड़न निवेदन है, हाथ जोड़न अरदास है कि आप ज्यादा हूँ ज्यादा इन चैनल ने सब्सक्राइब करो और घंटी वालो बटन दबा दो। उणो कई वे जद भी नयो वीडियो अपलोड करो, उण वीडियो रो नोटिफिकेशन आपने मिल जावे। और आपे जको एड़ा ही वीडियो रात और दिन आपरे लावण ने लिए आपरी सेवा रे मों हाजर। और हैंगो ने हरिओम, जय महादेव जी री।